कोमल बेटा, ये खिड़की बंद करा और पढ़े बैठा। कौनो सामान टूट जाई। हम खाना बना के ले आता नी। ना माँ, हमरा के अभी खेले के बा। यहाँ न तो बाहर खेल लेता नी। हम कहनी ना खेले के। चला पढ़े बैठा। ना, हमरा के खेले के बा तो खेले के बा। बहुत जिद्दी हो गई बाड़ू तू कोमल। ठीक बजा, बाकी एक शर्त पर। पहला कि तू घर से दूर ना जाइबू, और दोसर कि कौनो भी अनजान आदमी और गाड़ी गली में आई तो तू तुरंत घर के अंदर आ जाइबू। बोला प्रॉमिस करेलू? पहले आप बताई, आप ऐसा प्रॉमिस काहे ले रहल बानी? काहे कि आजकल बच्चा उठावे वाला गंदा लोग शहर में घूम रहल बाड़े, जे धोखा देके बच्चन के उठा ले जाले। ऐसे तू प्रॉमिस करबू तबे हम तारा के बाहर जाए दे। बोला करेलू प्रॉमिस? प्रॉमिस। काला वैन तो हमनी के गली में केहू के भी नहीं खे। मतलब ही कोनो अनजान आदमी के गाड़ी बा। माँ कहले रही अगर कोनो अनजान आदमी या गाड़ी गली में आवे तो घर वापस आ जाइया। बाकी अगर हम अभी घर चल गई नी तो खेलब कैसे? माँ जरूर हमरा जानबूझ के बच्चा उठावे वाला स्टोरी सुनैले होगी है, जिकरा से डर के हम अंदर चल जाई। छोड़ा इनका के होई क्यों? का लगा था तोहरा कितना मिल जाई लड़की के? अबे 10-12 साल के तो बिया, 2 लाख तो मिल ही जाए के चाहिए। मुन्ना, कब तक यार हम ही 2-3 लाख के चक्कर में पड़ल रहा। ई बार कुछ अलग करल जाओ। एकरा कोठा पे बेचे के जगह कोनो करप्ट डॉक्टर के बेच दिहल जाओ। किडनी, आँख, कान, लीवर के कम से कम 8 से 10 लाख तो मिलिए जाई। तोहरा के कैसे पता? पिछला महीना जेल में लंगड़ा गैंग के आदमी मिलल रहल, अब्दुल, उहे बतौले रहल। मगर करप्ट डॉक्टर ढूंढब कैसे? उहे से बात करल जाई। जुगाड़ सेट करे के 2 लाख दे दियल जाई। कोमल, आ गेल बाड़ू तो हाथ मुंह धोला। खाना तैयार बा। ई लड़की भी ना पढ़ाई लिखाई पर तनिक भी ध्यान नहीं खेकर, हर दम खेल खेल और खेल। ई चूड़ी तक कोमल के बा। कोमल! गाड़ी रोका, पेट हल्का करे के बा। सही टाइम पे रुकोला तू। हमारा भी प्रेशर लागल बा यार। एकर हाथ पैर बांध दी। रहे दा, 2-3 घंटा से पहले ना उठी। अबे वो भाग रहल बाड़ी, पकड़ा ओकरा।
ई कहाँ गई? साले हम बोले रहनी कि लड़की के हाथ पैर बांधे खातिर। अबे तो बांध देवे के चाहत रहे, पुछला काहे? चिल्लैबू तो उनकरा के पता चल जाई। लागता उल्लू बना गेल छोकरी। जो नुकसान भइल ओकर का करल जाओ। ई नाता कोनो और बच्चा मिल ही जाई, अपन माँ बाप के अनसुना करके सुनसान जगह पर खेलत हुई, जेकरा के हम जैसन अजनबी किडनैपर्स के पास आवे में कोनो समस्या ना होखेला। अबे गांव के लोग खेत में डब्बा उठावे आवत ही हुई हैं, हमके देख लेनी तब मुश्किल हो जाई। चला यहाँ से। तू ठीक बाड़ू? हम ठीक बानी, बाकी तू के बड़ा? हमार नाम सोनू हा, तोहार कोमल है ना? तोरा कैसे पता? काहे कि तोहार और हमार बीच एगो अंतर हा। कैसन अंतर? इहे कि तू किडनैपर से जिंदा बच गेलू, लेकिन हम ना बच पैनी। मतलब? जे लोग हमरा के किडनैप कैले रहले, उ लोग हमरा के बेहोशी के दवा कुछ ज्यादा ही सुंघा देले रहले, जैसे हमार मौत हो गई। पागल बड़ा का? तू मरल बाड़ा त हमरा सामने कैसे बड़ा? हमरा पता बा, मरल लोग कबो भी जिंदा लोगन से मिल ना पावेले। जिनकरा मुक्ति ना मिलेला वो मरल लोग सामने आ जाले। अच्छा, तोरा कहाँ से किडनैप कैले रहल? एगो सुनसान सड़क से रात के वक्त रहल। माई हमरा के घर से दूर साइकिल चलावे से मना कैले रहली, मगर हम ना मननी। हम साइकिल चलावत चलावत दूर चल गई नी। भाई बच्चा तो सांस ही न ले रहल बा, ई तो मर गई। साले तू ई बार भी बेहोशी के दवाई ज्यादा मिला देला। ई महीना 3 बार तू एक गलती कर ले बड़ा। ऐसा नहीं चलत रहा तो धंधा बंद हो जाई हमनी के। फेंक एकरा के बाहर और साइकिल भी फेंक दा। यही जगह पे दबल बानी हम, और वहाँ हमार साइकिल हा। तू ओकरा के ले जा। तोहार माँ बहुत रोत अड़ी तोहरा खातिर। तारा कैसे पता? पतौले रहनी ना, मरल लोगन के जिंदा लोगन के कुछ बात अपने आप ही पता चल जाला। जा अब। मरे से पहले तोहार घर कहाँ रहे? कहाँ चल गए रहलू हमार बेटी? माँ, कोमल, तारा कहाँ कहाँ ना ढूंढनी हम। सॉरी माँ, अब से हम आपके हर बात के मानब और आपके हर सीख के मानब। ठीक बा बेटा, ठीक बा। बाकी तू चल कहाँ गए रहलू? हमरा किडनैप कर ले रहले हैं, बाकी सोनू हमरा के बचा लेलस। सोनू के बा बेटा? आपके? आंटी, हमरा के पता बा कि सोनू कहवा बा। हिम्मत से काम ला सुनीता। सोनू? हम आपके अनसुना कैले रहनी माँ, और ये ओकरे सजा बा जे हम इतना प्यारी माँ से अलग हो गई नी। बाकी हम वादा करे नी, अगला जन्म में कबो माँ के बात के अनसुना ना करब। ना दिन में और ना ही रात में घर से दूर खेले जाइब, और ना ही अजनबियन से बात करब। हम उहे जाइब जहाँ हम पूरा तरह से सुरक्षित होखब। चलो तानी माँ। रजनी, जब से हमनी अमृता विला खरीद ले बानी, जाने काहे लग रहा बा कि हमनी कुछ अच्छा करे वाला बानी। सचो जगह बहुते अच्छा बा। ओ विला के देखा थी लगेला कि जैसे ओकरा बहुत प्यार से बनावल गल रहे। रजनी, काहे ना हम अमृता विला के तोड़े से पहले कुछ ही दिन वहीजे रही?
ओकर न्यू लेआउट और फाउंडेशन की तैयारी सब वही से करल जाई। का कहलू? ख्याल तो बुरा नहीं खे जनाब के। बतावा कब शिफ्ट करे के बा? अब वहीं चलल जाओ। कूल, तो ऑपरेशन पैकिंग शुरू कइल जाओ। वो लैपटॉप मत भूलिया। और तू लेआउट इंस्ट्रूमेंट लावल मत भूलिया। ठीक बा। लागता हमनी के शिफ्टिंग से मौसम भी रोमांटिक हो गइल बा। हमनी की वजह से ना, सिर्फ हमार वजह से। काहे कि तोहरा अंदर रोमांस की कीड़ा बहुत ही छोट सा बा और ये मौसम हमार वजह से बदलले बा। हम रोमांस की क्वीन जे बानी। नो फाइट विथ बीवी, तू ही जितलू। एक्सक्यूज मी। यस, तू लोग के बाड़ा और ये गेट काहे खोल रहल बाड़ा? लेकिन आपके? हमार नाम देव हा और ये नेक्स्ट बंगलो हमारी ही हा। आपसे मिलके खुशी भइल। हमार नाम निखिल हा और ये हमार वाइफ रजनी। ग्लैड टू मीट यू। आप हमार सवाल के जवाब न देनी। ओ हाँ, हमने जगह खरीद ले बानी। ना लेवे के चाहत रहे। मतलब? ई विला पे भूत के साया हा। ई का बकवासा? ई भूत ऊत कुछ ना होखेला। देखी मिस्टर, रात ज्यादा हो गइल बा, आप अपन घर जाएं। बाय। चला निखिल। जेकर मौत आवेली वो इहे बंगलो में चल आवेला। मूड ही खराब कर देलस बदतमीज। आई थिंक ई बंगलो के आदमी लेवल चाहत होखी, लेकिन एक डील ना हो पाइल। यही से ये आदमी हमनी के साथे साइकोलॉजिकल गेम खेल रहल बा कि हमनी के मन में ई जगह के लेके गलत बात बैठ जाओ और छोट से छोट मिस्टेक्स एकर साथे जोड़ दी और फाइनली एके बेच के यहाँ से निकल जाई। आई थिंक तू सही कहा तड़ा। एनीवेज, अब सुतल जा। कल बहुते ज्यादा काम बा। बहुत काम बा कल के। निखिल, निखिल उठा। निखिल देखा क्या हो गइल। उठा। का हो गइल यार? आँख खोला और देखा। ई के कैलस? खिड़की दरवाजा सब खुला बा। हमनी के सब सामान बिखरल पड़ल बा। निखिल, कहीं भूत तई सब ना कैलस? अब तू शुरू हो गइलू। ऐसन कुछो ना हा, लेकिन हमरा के पता बा ई सब के कैले बा। के? उहे जौनी प्रॉपर्टी के हथियावल चाहता। चला हमरा साथे। ना निखिल, अभी ना। इतना रात में? इतना रात में ही जाप सही होगी रजनी। अगर अब हम चुप बैठ गए नी तो कल भी यही करी और करत रही। चला। तू दोनों यहाँ? देखिए मिस्टर देव, अगर आपके लागत था कि आप हमने ऐसे डरा के भूत के कहानी सुना के हमने से प्रॉपर्टी हथिया ली है, तो ये आपके गलत फहमी बा। ये हमने के ड्रीम प्रोजेक्ट है मिस्टर देव। इससे दूर रही, अदरवाइज हमरा के पुलिस बुला के पड़ी। आई डोंट नो तू ये सब हमरा से काहे कह रहल बाड़ा। और प्लीज, तोहार प्रॉपर्टी में हमरा के कोनो इंटरेस्ट नहीं खे। अगर तोहके तोहार बंगलो में कोनो बैड एक्सपीरियंस भइल होखे तो उससे अब तोहरा के खुदे डील करे के पड़ी। आई टोल्ड यू, वहाँ पे भूत बा। विश्वास ना होखेला त जा वहाँ एगो खील ठोक के देख ला। गुड नाइट। हमार तक कुछ समझे नहीं के आवत। लेकिन हमार समझ में आ रहल बा। का करे वाला बड़ा तू? सच्चाई जाने के बा हमरा।
चल जा, घर छोड़ के चल जा। अगर तू हमार घर के दोबारा नुकसान पहुंचाइला तो हम तोहरा के जान से मार डालब। चल जा, जा। हे भगवान, का रही सब? मतलब मिस्टर देव ठीक कहत रहले, यहाँ भूत के साया बा। हमनी यहाँ से अभी चल जाए। चल जाए तक करब का रजनी, करब का? हमार जौन कुछ भी रहे वो सब हमें प्रॉपर्टी में लगा चुकल बानी। हमें प्रॉपर्टी ऐसे छोड़ के न जा सकेनी। तो का अब तू भूत से लड़बा? निखिल, समझे के कोशिश करा। जिंदा रहनी तो फिर से कुछ शुरू कर ले हम। लेकिन अगर यहाँ हमने मारल जाए तो? ना मारल जाए। अगर वो आत्मा के हमनी के मारे के ही होखत तो वो वहीं तक हमनी के मार देत। हमनी के यहाँ से जाए के मौका ना देहत। मतलब ई कि ई आत्मा बुरी नहीं खे। और दूसर तोहरा याद बा कि वो का कहले रहल कि हमारी घर के हाथ मत लगइहा। मतलब ओकरी घर से रिश्ता बा और ओकर साथ जरूर कोनो गलत काम भइल बा, जेकर वजह से वो भूत बन के ई घर के रक्षा कर रहल बाड़ी। निखिल, ई का बहकल बात करत अड़ा तू? हमनी के यहाँ से निकले के चाहिए। ई वक्त हमनी खातिर सबसे ज्यादा इम्पोर्टेंट चीज ये है बा। ना रजनी ना, बिलीव मी, ई आत्मा के घर में ही ई आत्मा के राज हा। हमनी एक बार ओके ढूंढे के कोशिश करे के होगी। बिलीव मी, अगर कुछ ना मिलल तो हमनी यहाँ से चल जाए। बोला साथ देबू? ओके, ढूंढल जाओ। आप का करी? हेलो मिस्टर निखिल, ये फोटो आपके कहाँ से मिलल? और इतना रात के हमरा ये फोटो भेजे के का मतलब बा? हम आपके बंगलो बेचले बानी। अगर आप हमार प्राइवेट लाइफ के बारे में कुछ जाने ले तब प्लीज स्टे अवे। ना रमेश जी, हमनी ऐसा कुछ न करल चाहता नहीं। बस ई जानल चाहता नहीं कि आपके साथ ई लेडी के हा। अमृता नाम है कर, पर तू कहे पूछा तारा? आपके ये अमृता इहे घर में हा? अमृता जिंदा बिया? हम वही आवता नहीं, ओकरा रोक के रखिया। कहाँ बिया अमृता, कहाँ बिया? यहाँ बानी हम। अमृता, अमृता हमार बात सुना। हमरा मारत काहे बाड़ू तू? अमृता, तू तो हमार प्यार में पागल रहलू, प्रेम दीवानी रहलू, और अब ई सब काहे कि अब तक तू ही प्रेम दीवानी के प्यार देख ले रहला। अब तू अपन धोखा के गुस्सा भी देखबा। धोखा? ना अमृता, हम तोहरा के कोनो धोखा न देले बानी। बाकी तू ही हमरा के छोड़ के चल गए रहलू कहीं। हम तो आज भी पागल के जैसे तोहार इंतजार करत रहनी। हम तो शादी ही न केले बानी अमृता। सच? तोहार कसम अमृता। इतना ही प्यार रहे हमरा से तो बतावा, हमनी के प्यार के निशानी घर के छोड़ के काहे चल गएला तू? और एकरा बेचला काहे? बेचनी ऐसे काहे कि तोहरा ना मिले से हम गुस्सा से भर गल रहनी। हमरा के तू धोखेबाज लगत रहलू, और ये घर यही से छोड़ के हम पुश्तैनी घर में शिफ्ट हो गल रहनी। काहे कि एगो एक्सीडेंट में मॉम डैड की मौत हो गल रहे। उनका तो मरे के ही रहे। बुरा काम के बुरा नतीजा ही होखेला। का मतलब? हम भागल ना रहनी रमेश, बल्कि तोहार घर वाला लोग हमरा मार के ई दीवार में चुनवा देले रहे। बाकी हमारा आत्मा के मुक्ति ना मिलल।
और हम एक घर में कैद हो गई नी। बाकी हम अपन प्यार के निशानी ई घर के केहू के बिगाड़े ना देनी। लेकिन काम रीता। अब हम थक गइल बानी। ई दीवार में हमार कंकाल बा। तू अपन हाथ से ओकर अंतिम संस्कार करता रमेश। अब हमरा के मुक्ति चाही। ना अमृता, हमरा के तोरा साथे रहे के बा। हमरा छोड़ के मत जा। हमरा के जाए के पड़ी रमेश। अगले जन्म में फिर से मिलब। रमेश जी, आप चाही तो ये घर वापस ले सकेनी। हमने अपन प्रोजेक्ट कहीं और शुरू कर ले हब। थैंक्स, एक काम काल्हे कर लेवल जाओ। अरे बहू, सुदीप के फोन आयल रहे कि ना? 2 दिन बाद होली बा। ओकरा के ऑफिस से छुट्टी मिलल कि ना? अभी तक तो ना मिलल माँ जी। बाकी वो बॉस से बात कैले बाड़े। अरे सुदीप, अभी तहार ही बात करत रहनी। कैसन बाड़े तू बेटा? हम अच्छा बानी माँ। तहार छुट्टी के का भइल? बहू बतावत रहली कि तरह के छुट्टी ना मिलल। उहे बतावे खातिर फोन कैले बानी माँ। ऑफिस से छुट्टी ना मिल रहल बा। हमार अब मुश्किल हमा। लेकिन आप चाही तो आप हमरा पास भोपाल जरूर आ सकेनी। आपके तो हमरा पास आवे के खातिर केहू के छुट्टी की अर्जी भी ना देवे के बा। हम अपन घर छोड़ के कहीं ना जाए वाला बानी। हाँ, करुणा तहार पास जाए चाहे तो हम ओकरा के रोकब ना। ठीक बा, जैसन आपकी मर्जी। अच्छा माँ, हमार ऑफिस से हमारे एगो दोस्त मनोहर आज सुबह ही मुंबई के खातिर निकलल बा। हम ओकरा हाथे आप सबके खातिर कुछ गिफ्ट भेजोले बानी, देख ली। और करुणा के भी वही के साथे कल शाम के ट्रेन से भोपाल भेज दी। हम मनोहर के बोल दिले बानी। ठीक बा, बोल दे अब। का कहले हो माँ जी? वो हमनी दोनों के अपना पास बुलावत रहे। हम मना कर देनी। बाकी तू चल जा। ओकर ऑफिस से ओकर एगो दोस्त मनोहर आ रहल बा। कल शाम के तरह ओकरा साथ भोपाल निकले के बा। घर पहुँचत ही अपन पैकिंग कर ली हा। बाकी माँ जी, आप यहाँ अकेले? तू हमार चिंता मत करा, हम संभाल ले हब। तू आराम से जा। माँ, माँ, माँ। अरे सुदीप बेटा, तू? बाकी तू तो ना आवे वाला रहला ना, फिर अचानक कैसे? अरे माँ, लास्ट मोमेंट पे बॉस छुट्टी दे देले तो हम चले नहीं। करुणा कहाँ बिया माँ? करुणा, करुणा। काहे मजाक करताड़ा? करुणा तो तारा साथे होई ना। तनी देर पहले ही तोहार दोस्त मनोहर लेके गइल बा ओकरा के। नहीं माँ, वो हमरा साथ नहीं खे। हमरा के लागल मनोहर से पहले हम पहुंच जाइब, तो हम ओकरा के कॉल ना कैनी। एनीवेज, हम ओकरा के वापस आवे खातिर बोला तानी। प्रणाम माँ जी। मनोहर, अरे तू यही जगह कर रहल बड़ा? अरे यार, वो बॉस अचानक से छुट्टी दे देले तो हम भी फ्लाइट पकड़ के आ गई नी। हम तोरा के ही फोन करत रहनी। करुणा कहाँ बिया? मतलब हम ओकरा ही तो लेवे आइल बानी। मतलब करुणा के तू लेके ना गईला? नहीं, का भइल? माँ, करुणा केकरा साथे भोपाल गेल बिया? सुदीप, कुछो गड़बड़ बा। जल्दी से दया के फोन करा। हेलो दया, सुदीप बोल रहल बानी।
भाई आपके केहू फिरौती खातिर कॉल कैले बा या धमकी खातिर? ना छोटे, ऐसन कोनो कॉल ना आइल बा। दया, तू कैसे भी करके अपन भाभी के जल्दी से ढूंढ निकाला। पता ना कौन हाल में होई बेचारी ये वक्त। चिंता मत करी माँ, हम आपके बहू के सही सलामत घर वापस लेके आ जाए। लेकिन का आप वो फर्जी आदमी के पहचान सके नी जो नकली मनोहर बन के आयल रहे? सामने आ जाए तब पहचान ले हब। माँ, आप भाभी की बात बतौले रहनी कि उनकरा मनोहर भैया के साथे भोपाल जाए के बा। हाँ बतैले रहनी। जब आप उनकरा की बात बतौले रहनी तो उस समय केहू और भी वहाँ मौजूद रहल की ना? हाँ रहे, सोहन रहे। ना माँ, सोहन दादा ना, उनके अलावा केहू और दादा ही काम ना कर सकेले। हमरा पे विश्वास करे के खातिर शुक्रिया दया। इट्स ओके दादा। अरे दया, ओकरा के छोड़िया मत, अच्छा से सख्ती के साथे पूछताछ करिया। हम बहुत दिखले सुनले बानी कि ऐसन मामला में घर के नौकर के ही हाथ होकेला। मनोहर भैया, सोहन दादा नौकर ना बाड़े, बड़ भाई समान बाड़े। एनीवेज माँ, फर्जी मनोहर जोन गिफ्ट लेके आयल रहे वो दिखाई था। ला रहल बानी बेटा। ई ले रहे ऊ। इस साड़ी आपके दुकान से लिहल गइल बा, तो इमे जौन भी कूपन के नंबर बा ओपे 5000 के इनाम निकाल के साड़ी खरीदे वाला के सभी लोगन के मोबाइल पे ई विनिंग नंबर भेज दी। जे भी ई इनाम के लेवे आई त हमरा के इशारा कर दी। ना दया बेटा, ई ऊ आदमी नहीं खे। टेंशन मत ली माँ, ई ऊ आदमी ना हा त का भेल? जाई ई उहे आदमी के पास। चला भाई, वो बाइक के पीछे चला, जल्दी चला। दया, ई उहे आदमी बा जे मनोहर बन के बहू के लेके गइल रहे। मिल गइल इनाम के पैसा। इनाम तो हम तोहरा के देहब कल्लू मामा। ये हाँ बेटे, तोहर बाप इंस्पेक्टर दया, बतावा कहाँ बानी करुणा भाभी? बतावा तारा की। नहीं सर, हम सब बताओ तानी, एक गोली मत चलैया, हम ओकरा के बेच दिले बानी। तोहरा के कैसे पता चलल कि मनोहर भाभी के लेवे आए वाला बा? के मिलल बा तोहरा साथे? केहू न मिलल बा सर। कल जब माँ जी अपना बहू के मार्केट में ये सब बतावत रहनी त उ वक्त हम वैसे खड़ा रहनी, हम सब सुन लेनी और पैसा के लालच में आके भाभी जी के किडनैप कर लेनी। कहाँ बेचले बाड़ा तुम करा के? गोरेगा वेस्ट पार्किंग हाउस फ्लैट नंबर 10 में। बस करा सेठ जी, अब वहीं के खातिर इतना ही बहुत बा। बाकी के कपड़ा हम पुलिस स्टेशन में उतार दे। हब डरा मत भाभी जी, हम आ गेल बानी। थैंक यू दया, तू हमार बहू के जान बचा लेला। कहा माँ भी, हम आपकी बहू के ना बल्कि अपना भाभी के जान बचौले बानी। अगर ना बचाई थी तो इनकर हाथ के चाय पकौड़ा और पराठा से हाथ धोए के पड़त। भाई के तो पता नहीं खे, पर इतना भयंकर रिस्क हम तो ना ले सकत रहनी।